दुडवाचे चेडू आसले कालत्या उतराचे पोळ्यूंक सोबीत ते दिसताले कोण नासलेल्याक आदार दिवूंक रोकडेच फुडें सोदताले आपले आवय बापायची बरी सेवा कोत्ताले गिरेस न्हय पूण ते गोरीब फामिलीन वाडलेले SCC पासून आपले शिकप ताणें केलेले सदांच मिसाक वेताले वाटेर मेवल्यार जाप दिताले ह्या वरवीं गांवच्या लोकांचो मान जोडटाले म्हणटात मनीस तसो उरोना सगलें आसा देवाच्या हातान ताचे विरेत काडी आलो ना हो संवसार रोचला दोनिया देवान देवाचेर बावाट दवरून मागणे कोरी विस्वासान आपल्याक एक बरो सांगाती मागो काळजांतान मागणे ताचे आयकोले देवान उजवाड आयलो जिवितान नवे नाकवेतान तार मोठी पडलो मोगान सेलिनाचे बोरे गुण दिसताले सोबी माजार देखून तार मोठी भावान घेतले आपल्या मोनार ते गोरीब गोराब्याचे मुडोन कोणू सोरो नासले मुखार पूण वो तार मोठी भाव तांचे मोदे आसलो जाणार 3 म्हयन्या मोदे गोड गोडान ताचे जाली काजार काजार जातो सेलिनाक सोरकोसो दिसलो संवसार ताच्या घोवा लागीं गिरेस्काय त्या भायर व्हडले आसले गोरदार आय पायचो गोबार जालो चिंतनाचो बार म्हणटात पळय नासलेले पयले आनीक सोल सोयते चाबले आमच्या सोबीत सेलिना सोवे वोशे कितें घडोन आयले ते दुसऱ्या पासत आपले जिवीत कोबार कोत्ताले ते आतां आपल्या काशा मायक पायक विसरले एक दीस ते म्हाका भेटले वो कोणा जाल्या पोरी केले ह्यो ताच्यो कोरण्यो पोळ्यो नोजाप दिसले एक बरो मनीस वायट जातूच वचप दिसता वोशें कित्याक घडटा काय म्हणून प्रश्न उप्रासता आदी कितले बरें जिवीत आसले वायट जाले म्हणून दूख भोगता देवान वोशें कित्याक केलें काय म्हणून शीण करता जेदना मनीस दुडूक रेस्कायच्या मोगान पडटा तेदना काळजांतलो देव भायर सोरोन देंवचार रिगता उपरांत देंवचार राग चलोयता आपल्याक जाय तसो तो वता आदी बरें जिवीत आसलें तें विबाडटा देखून मनशा दुडवाची आस सोडूय कोरिनाका दुडू गिरेस्काय न्हय खुशालकाय हे मोनांतले भायर उडोय नाका बातिस्मा वरवीं देव काळजान येता विसरो नाका कोमन्यावा वरवीं गोठाय दिता तुका म्हाका देव आमचो जाय तोच मोग कोत्ता तोरूय ताका वखमान कोत्ता देवाक भायर काडून काळजान देंवचाराक घेनाका